आराम से चला। आरामे से चला तनी भैया, तू तो ढेर हबड़ाइल बड़ा हमरा के ले जाए में। देख भाई दिमाग हमारे हेंगिया गिला बसिए में आए बैठा रही चैन से तो बैठा रहती तो अपने पहुंचा रहती बढ़िया से। अरे बाप रे बाप, कैसे बैठ जाई? ले ताटे 50 गो रुपया वही पर 4 आदमी के बैठा देता सीट पर। एगो सीट पे एगो आदमी न बैठला के 4 गो बैठ जाला। 50 रुपया सही देले बानी हम। अरे बस में भीड़ भड़ाका होला, वही तरह आदमी न सब जाता। तू चुप रह भैया, तू का जान बूढ़ पुरानिया हो गइला अब तो। पता भाई पैदल निक लागत था। देखा बियाह में तो लइए जाता ला मुरलिया के, लेकिन हम जवन कहब तवन तू हमरा के नेग में दिया ना दे रहा देख लिया। अरे तो के दिया बे ना करला रे बहन, आखिर दम में ऐसा तू बात करते कि तोके कुछ मिलबे ना करे। हमरा के भौजी से ना चाहिए, हमके तारा से चाहिए। आप कोई के जन्मल बाड़ू का समझी हमरा के का दीहन। देख बहन केतनो बिया तुम घर के सब उहे न चलावतिया, उहे न माल के बिया लेना देना कहाँ कैसे का बा उहे न जानत हिया। तू छोड़ देले बड़ा ना, इस घर तार बिला ताटे आगे बढ़बे ना करी। देख बहन अब कुछ भी का, अब समझ कि तोरा के कभी कोनो चीज रहेला तो हमहू अपना से चोरी छुपे देबे ना करी ना। आए देखा भैया तू हमारा भैया जैसा नहीं खा रहा ठीक ना, तू भौजी के गुलाम हो गइल बड़ा। भौजी के तो गुलाम हो गइल बड़ा। अरे ना रे उहे बानी ऐसा कोनो बात नहीं के, अपन लगड़ी बहन के कोनो कमी होके दे। तू लंगड़ी का कहत रे? बानी हम लंगड़ चल मुंह से निकाल गेला बहन। तू बूढ़ बाला, हम कई तरह के बूढ़ ह। अब तू तोहरा के ए बहन काम छोड़ के जा। तो गोड़ पे गेस अब गलती हो गई, अब से ना, अब ना होई, अब ना होई। अपन घर दुआर छोड़ के हम तारा घरे जाता नहीं हुआ मुरलिया के बियाह में। चल घबरो जन बहन जान तली एगो ना नाकी में के ना तोरा के ना कनबुल बनवा दे अपना ओर से। नाक में खाती मुंह। अरे नहीं चल कान में झुमका बैठ कान में झुमका चला चल जौन काले बड़ा करार के ले बोले तन दे दिया हमरा के। हाँ तो कबो जीवन में तारा घरे ना आई। अरे ना रे ऐसे मत कहू, तो हनिए के तावे से तो हमार दिल लगा रहेला। चल अब बोल। खीस नत बड़ा भैया, चुपचाप चला हमरा के। अरे खीस कहाँ बरावत, बाप रे बाप ये था ना ये बड़ा मास बहन हमार लंगड़ी या ना एको ना एगो फरमाइश बन का करे के बा। बियाह शादी के माहौल बा त केहू तरफ फुसलही के ना बा। लड़का के बियाह के दिन ध देल बानी, बुढ़ऊ गइल बा ना अपना बहिन के लियावे। आता ना उ लंगड़ी ननद हमरा के परेशान करेली कि हम का बतलाई। अगर दूसर ननद रहती स ना तो पक्का उनके ना बोलती, लेकिन ना ह तो बियाह कैसे होई? माटी कोड़ाई पर जो है, पोखरा खोनाई पर जो है, यही से भाव खाली, यही से खाली और का करे मई लंगड़ी फुआइल हिया। ये बच्चावा कहब तो तोरा खराब लागी। आता ना उना नाच नचावेली आवेली तो हम का बताई। अरे जाए दे गई फुआ बाली तो अब नाच नचाओ सच्चा ढोलका के नाच नचाओ झेलही के ना बा। अच्छा ई बतलाऊ ओसन कोनो रसम नहीं खेरे कि बिना फुआ के बियाह हो जाओ? ऐसन तोर बाबू गोइल बना लिया ना 13 रंग के तो पहले बात बोली ना तब चली हां हो जाए। बाबूजी है ना तो कह देतन मौसी के चल जहन लियावे। जई हां तू जो जब मौसी के लिया जो। अच्छा हम जाई ना। हां चल ठीक बात जात। सुनो एक किलो मिठाई ले लिए तोर मौसा बड़ा खिसिया हो। अच्छा ठीक बात है। जान तले बबुआ ओहे हो जले ना तो एगो दूगो लइका के छोड़िए के लेके आई, एक ही लेके आई छोड़ के लइका के तो 150 धरा देहनी न तो आज गइला पर ना तोर मौसा मेहना मार के दीदिया के ध देलक। 200 रुपया तो दे के आई ना उनी के बरमहल जो कौन सी कहीं बता हमनी के। बाइक से मत जी बस ले जो। हां बाइक रहते मैं बाइक ले जाइब हम। बाइक ले जाइबा मौसी के यहाँ पहुंच जाई पता चली कि मेहर के हैं नहीं खे जाए के। अच्छा ठीक बात है बसे ले जाई भाई। आजकल जमाना इतना खराब बा, जीवे धक धक करता ननद है त का से अइह न त हमके परेशान क के रख दिहे दादा, परेशान क के रख दिहे। चलो का कर बियाह भर कसम भी तही के न पड़ी। एक ही बाड़ी लूल लंगड़ ना रहती और के का करती, लेकिन ए भाग हां खुश रही बड़ा लेट हो गइल बुची जी रउआ के। का होई त लेट ना होखी, तू गजब बतियावे लू बात। गाड़ी नहीं मिले सके बोले हमरा के अथु कराए खातिर लिए आइबा। अरे लिया पनिया रे बहन के लिया गुड़वा धोवा हमार घरवा में चली बुची जी धोवा तनी नेम बा के घर में जाई तबे धोबू तू अरिया को ये रहनी है तोहर बहिनिया के। कहनी पूछी जी कि रसगुल्ला ले पानी पियम के गुड़ लेके आई। तू का चाहत कौन चीज से पियावल चाहत रहो? अब बड़ घर में तार बियाह भइल में त बढ़िया तू खात हो बेसे दूर रखले बानी मंगा के। हां त रसगुल्ला स्पंज लियावा।
खजूर चाहिए खजूर। इ लंगड़ी डाक घोले रे हमरा के अरे तार भयल कतन की जल्दी आवा बजरिया में रसपन हाँ? मैं तू भाभी के ना बतैले रहलवा खेमाए वाली बानी। बतावला रे रे बहिन तो तोके पता बा ना हम स्पंज आ खजूर से पानी पी ना। हां ए बहिन बहिन सुन चल चली घर में मंगा तनी और दादी लेके धोए खातिर गोड़ा में। जरूरी बा बहिन आई पोखरा खनी आ माटी कोड़ी तबे बियाह होके लंगड़े हमके डाक घोले गांव घर का कही कि बहिनिया के ना बोलना से जाना था उन्हीं से कुछ खटपट पड़वा लुल्ही डाक घोले तार बहिन ही सुनत नहीं खेन त तुरंते बेग उठाई भाग जे घर का करी रे हरमिया का करी रे हाय मैं गांव घर इतना ताया त कहे कि ओके बहिनिया के अपन बोला मैं गांव के नेता दे दहना मैं गांव के बुला देना भोज पानी में कोई देखेला का देखेला हम ना केहू के बहिन हई हम जाई न नहीं यार भाई भौजाई न चीनियो से पानी पिया दे छुछो पानी पी ले त कबो शिकायत ना करा लेकिन खेलवड़िया देख एगो टांग हे तरबा आ तबो भाव इतना तो सुन कहाऊ ते गो लंगड़ आन और बी जितना होना सना सर्व टेढ़ होना सा अब का पर बहिन के अभी तक कम नटंकी बा पोखरा खोने खातिर उठैया फरसा त 9 लाख के हाथी मंगिया फिर उठैया माटी कोड़ाई पर अगर कम बेसी होई नेग में छनर मरर करे लगी हम चाहे दे के उतर बिया अब बीत जाए दे ओकर बाद जा स्पंज लेके आओ तब ना पानी पी हरम जदिया ननद बिया खिलवड़िया रख हैं? जाते जो जो ढेर दिन रहिया का अरे का दिन रही ना रही अभी कुन वहां पे कब अयो माई हमर जियल हराम क दिया जे बारात आई ते को हम की जा मुंह खोल के कहम ना कहम माई जैबी किनारे छुत 10 5 लेके आवो बुढ़ा उ जरूरी मर छ ओ दिन ना आईती बरातिया के दिने जैबी खाना सा- लौरिया तर मुंह में उरी देर बोला था बतावा घर में तंची हमारी इज्जते नहीं खे फुआ के नीचे बैठल भी आओ एगो कुर्सी नहीं खे मेरे तो कोई कुर्सी लिया के रखी त हम बैठती हां कोनो इज्जत बाटे जाइला के ए बुच जिद्दी गोड़वा धो देही का है और कुछ चीज ना मिलल ह ढकनी लिए तू ढकनी में धो दे तू गोड़ा सुन ले बनी के गांव में गोड़ धोला पर लड़की होखे त खाली आपके लड़की हो जिस महंगाई के जमाना में बियाह कितना भी आई बाप कितना भी आई बाप हां ये कुछ सीख के लड़ू जैसे तार माई बाप कुछ सिखैले नहीं के तारा के जी रवा हमेशा खिसियाते रही नदी गोड़ा धोई हां ऑपरेशन नहीं करल त कोनो ठीक ठाक बा ना तार भैया कहीं जाके हम बिया आईब बियाबे करा का है नंदोया जी के नहीं के का चला चुप रहा छोटू छोटू बोले लू खूबी ना तू कनी हां बेटा के बियाह करत तारू त का बनोइले बाड़ू हमरा खाती आयो माई जवना के डरल हो उहे खेलवड़िया पूछे लगा आय अरे अभी ओहनी हना बुची जी ले हिम ने गे ने काले ही बनवाइले का बाड़ू पतो खाती त गाना बनवाइए देले हो खाबू बता आजकल महंगाई में गहना बनता छोटी छोटी बनवैली बानी का बनवाइले बाड़ू हमरा खाती बताव देख हीरोवा खातिर न माटी कोड़ाई में 2000 के साड़ी बाटे हाँ। एगो चांदी के अंगूठी का भैया ए बुची जी अरे का भाई भैया हमर झोरा बोरा उठाओ हम ले जाइब त हमरा नहीं कराए के जा अरे पोखरा खाना में चांदी के अंगूठी बाप रे बाप चांदी के अंगूठी हम चांदी के अंगूठी खाती मरल बानी 2000 के साड़ी खाती मरल बानी हम हो ए बुची जी देखिए अब पोखरा खानाई में हम एगो हम नाक में के नथुनी बनवैले बानी दे दे अपन बहिन के दे अपन पतो है त ओकरा के दे दी रउवे न पोखरा खान जी फुवे न खानेली स कि बहिन खान दे ओकर का नाई 2000 के साड़ी एगो नथुनी होला देख मत बड़का बड़का झुमका द ए बुढ़ाऊ फतर काटी के कहां के लिए बैठी वो गोड़ा धोदी बैठी का है टूटल के टंगे हमर धोले वो धो अरे वो का तना खिसिया तनी बुची जी बताई नैहर से माटियो चीज मिले तो भी उठा के सोना समझ लेला एगो बात रहे कि पलई बाड़ी त हो कि ननद के गोड़ उघार बा बड़े को 10 भर के पैजानी बनवा के दे दिन लेकिन ना दिवाली का नहीं भर के पजनी बनवाए गोनी 25-30 हजार रुपया मांग ले हलस कौन बड़ बा ढेर बा 30000 ढेर बा हमर बाप भाई उतना कमात नहीं खाए और दूसरा कर ले लिख द मटी कोड़ाई में पोखरा खाना में घरवा दुआरा लिख दे इनकरा का जी बहिन बनी बहिन है या हां का कर बहिन बड़ कुछ हमरा कुछ हट ना खास पज डाले बड़ू ना बड़ू तू हम नहीं केहू के ना तो बाप रे बहिन बाप रे बाप हाय देख लो भैया कैसे हमरा तेवर दिखाओ तारी आय अरे गोड़वा कंट्रोल कर गोड़ दर्द करे लागी बहिन एही त तू विकलांग वाली हमार लड़का के बिना पोखरा खनले आ बिना नहैले
खोन में ना कर बिल्कुल ना खोन ले जाके पहुंचावा हो चुपा छिनारी चुपा हमारी इज्जत लेवे खातिर के लिए हमरा इज्जत लेवे खातिर हो हाय कैसे बोलत है सड़ीनिया दूसरा घर के हमारा घर पर चाल चलावत है जाए दो देखा हाय दोनों कुड़िया निकाल के इनका सोना के नथिया माटी का बेचा बनावा हमरा तो लेवे को पोकर खानाई किडनी के फेर बा हट जा बनावा हो खेलवाड़ ने बिया हराम जादी है इज्जत के बात बा का कहनी है दूसरा घर के जन्म लिया आइल भी हमनी के घर चाल चलावे खातिर ना आय मारा मुके के पसार जाया बैग ए जी का चलती चल सुन ना हमके पोखर कनाई चाहिए 10 बार के पायल चांदी के पैजानी चाहिए हमरा के अब 3 तलिया झुमका चाहिए हमरा के ठीक बाटे तो के कुल मिल जाई बियाह आराम से भी दे दे परोजल के घर बा हाला गुली होई त का बदनामी होई भाईल बिया हमरा करबा का जब पोखरवा खान दे तो तू बाद में देबा कि ना देबा आय अगल बगल कुल आइल बैसा हमने की जानतो पहले बनावा तब ओकर बाद में पोखरा खनवा हो ए भाई सुन ना